RSM म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना DJ विकास लीगल सीतामढ़ी म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया जोहिया से सौखिन चढ़ल बाटे जारा बहुत बाटे ठंडा हमरा लागताटे बारा जोहिया से सौखिन चढ़ल बाटे जारा बहुत बाटे ठंडा हमरा लागताटे बारा करे खातिर बात एगो फोन देले बा करे खातिर बात एगो फोन देले बा स्वेटर किने लाई यारवा किनके ऊन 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 देले बा ऊन देले बा ऊन देले बा स्वेटर किने लाई यारवा किनके ऊन देले बा लागताटे डर दिल रहता धुक धुका के देखे नाही के हुए हिस बिना तानी लुका के लागताटे डर दिल रहता धुक धुका के देखे नाही के हुए हिस बिना तानी लुका के बाटे बारा कामे में धुन देले बा बाटे बारा कामे में धुन देले बा स्वेटर किने लाई यारवा किनके ऊन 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 देले बा DJ विकास लीगल सीतामढ़ी डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छावना म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया इहे टेंशन हमारा पड़ल बाटे माथे भेजल बाटे किनके राइकर हारू के हाथे इहे टेंशन हमारा पड़ल बाटे माथे भेजल बाटे किनके राइकर हारू के हाथे प्रेमियों अधेश के दर चुन देले बा अनुराग मुकेश के दर चुन देले बा स्वेटर किने लाई यारवा किनके ऊन देले